Hi, this is Imran Ali from Ladakana. Today I have brought before you another poem of Mr. Hassan Das. So here is it. It is titled as Muhabbat Hekli Ahi. छॾण लाइ छोकिरियूं छॾजनि मगर पोइ छा त ॿियो खणिजे करण लाइ कम केई आहिनि मुहबत हेकली आहे उधारी ज़िंदगी आहे नक़दा प्यार हिन जो ई ज़माने में ज़ंजीरूं केई वणे थो हार हुन जो ई ॿ टे ॿूटा खणी पूखियां गुलनि जा गंज थी पवंदा करियां कुझु ढंढ सां ॻाल्हियूं बतेला हंज थी पवंदा वणनि खे कोठ ॾेई का मिलायां आबशारनि सां निमुनि जे ॻोठ में नई सिर करियां मां रांदि ॿारनि सां पुराणा थांव ट्रामे जा कुली कंहिंखां करायां मां कुंडीअ जो कमु थियो पूरो मच्छी सारी तरायां मां चढ़ी मां दांद गाॾीअ ते अचां कुझु ओॾिरो हुनखे हवाउनि जे हिंदोरे में ॾियां मां लोॾिरो हुनखे समूरो ही तसव्वुर आहे समूरा ख्वाब ही आहिनि हयातीअ जे किताबनि जा उधारा बाब ही आहिनि रुॻुआ रश रोडनि ते घिटिन में बेदिली आहे करियां थो प्यार मां तन्हा मुहबत हेकली आहे मुहबत हेकली आहे थैंक यू